रसूल बख्श रईस साहब, इलाज है क्या और ये जो मुलाकातें हो रही हैं इनकी टाइमिंग को आप किस तरह से देख रहे हैं और क्या ये मुलाकातें होनी चाहिए थीं या नहीं? देखें, पाकिस्तान की मिसाल पाकिस्तान खुद ही बन सकता है, क्योंकि हमारे जो हालात और मामलात, तारीख़ और ताकत का तवाज़ुन, ये तमाम चीज़ें ज़हन में रखें तो हमारी सियासत मुनफ़रिद है। ये पार्लिमानी भी है, पार्लिमानी नहीं भी है। अदलिया आज़ाद भी है, अदलिया आज़ाद भी नहीं है। मीडिया आज़ाद है, हम खुल के बात कर सकते हैं। मीडिया आज़ाद नहीं भी है, खुल के बात नहीं भी कर सकते। तो ये जो सूरत-ए-हाल है उसमें कोई चीज़ भी मुतवक्के है, गैर मुतवक्के नहीं। लेकिन अगर हुई है बात हुँ। तो तफ़सील से खबर को देखें। जो मैंने ज़रा खंगालने की कोशिश की है, जो मैं बात समझ पाया हूँ, वो ये है कि चीफ़ जस्टिस साहब के ज़हन में कोई खाका है अपने अदालती निज़ाम में इस्लाहात लाने के लिए। और ये एक ऐसा मसला है कि जिसके बारे में पाकिस्तान का कोई शहरी नहीं, ये सियासतदानों को छोड़ें, मैं शहरियों की बात कर रहा हूँ। हुँ। पाकिस्तान के तूर-ओ-अर्ज़ में कोई शहरी आपको नहीं मिलेगा जो ये कहेगा कि मैं अदलिया के निज़ाम से मुकम्मल तौर पर मुतमईन हूँ। कि मसाइल ऐसे हैं कि हज़ार-हा केसेस साल-हा-साल से चलते हैं और चलते ही रहते हैं। तो अगर चीफ जस्टिस साहब, इनको भी हम देख लेते हैं कि वो खुद से कदम आगे बढ़ा के हुँ। सियासतदानों को बुला के कह रहे हैं कि ज़रा मशवरा दें कि मुझे क्या करना चाहिए। तजावीज़ उन दें। इसकी ज़रूरत तो नहीं है। वो बहुत बड़े वकील हैं और पाकिस्तान के जो वोकला हैं और दुनिया में मुमताज़ तरीन हुँ। वोकला में से हैं। ये एक ऐसा शोबा है कि जिसमें ना हमें तादाद में कमी है और ना हमें इस्तेदाद में कमी है। ये इसमें खुद कफ़ील भी हैं, बल्कि हम बरामद भी बहुत कर सकते हैं। सहाफ़ी और वकील। यही तो हम जानना चाहते हैं कि ज़रूरत क्यों महसूस की गई कि बुलाया जाए इन्हें और इनसे तजावीज़ माँगी जाएँ? मेरा ख़्याल ये है कि वो कोई फ़ाल किरदार अदा करना चाहते हैं उहुँ। और वो फ़ाल किरदार बहैसियत चीफ़ जस्टिस वो करना चाहते हैं। इस वक़्त तो ऐसा लगता है कि वो अदालती जो मामलात हैं, उनको सुलझाने की कोशिश कर रहे हैं, क्योंकि जो सवालात उठ रहे हैं मीडिया में उठ रहे हैं, वोकला में उठ रहे हैं और हर तरफ से जलसे-जुलूस भी निकल रहे हैं। लोग तबसरे भी कर रहे हैं ज़रा धीमे अंदाज़ में कि जो कुछ हुआ है कोर्ट में, जिस तरह से जजेस को भर्ती किया गया है हाई कोर्ट्स में, और फिर हाई कोर्ट से ज़ाहिर है कि लोगों को चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट में लाया गया, तो वो लोगों में जो एक अदम इत्मीनान है ग़ालिबन वो भी उस उनके पेश नज़र है। उहुँ। और वो एक सियासी किरदार अदा कर सकेंगे? मेरा नहीं ख़्याल है कि सियासी मामलात में वो कुछ कर कर सकते हैं। अच्छा। लेकिन जो शिकायत इस वक़्त तहरीक-ए-इंसाफ ने उनके सामने रखी हैं, हुँ। ऊपर उनको गौर ज़रूर करना चाहिए। और क्या ये तासुर अगर पाकिस्तान के अंदर पैदा होता है, ये तहरीक-ए-इंसाफ नहीं पैदा कर रही। ये सिर्फ़ एक फ़रीक है। आप बाकियों से भी पूछ लें कि जब वो हिज़्ब इख्तिलाफ में थे, तो तब क्या कहते थे अदलिया के बारे में? कि अदलिया को वो फ़ैसले करने चाहिए जिससे कि आइन की रूह को बरकरार रखा जाए हुँ। और उसकी रूह के मुताबिक होने चाहिए। तो कोई सवाल ना उठाए, कोई उँगली ना उठाए, कोई शक, कोई शुबा ना करे। तो पैकिंग कहते हैं, एक पैकिंग का लफ्ज़ डॉक्टर अस्करी ने भी इस्तेमाल किया है कि ब ये अंग्रेज़ी की इस्तिलाह है जी, पॉलिटिकल जी। साइंस में, कोर्ट पैकिंग, कि आप इतना भर्ती कर दें कि ताकत का तवाज़ुन अदालतों के अंदर आपके हक़ में हो जाए। ये अमेरिका में भी होता है, हुआ होता रहा है कि जो उन्होंने पैकिंग की है, वो इस तरह से की है कि ज़्यादा उसमें कदामत पसंद किस्म के लोगों को ले आए हैं और वो फ़ैसले वो करवा चुके हैं। बुनियादी जो कलीदी फ़ैसले जो 60-70 साल तक नहीं हुए थे, वो करवा चुके हैं अपने हक़ में, वो बहुत खुश हैं उहुँ। और मज़ीद भी समझते हैं। तो इस तरह से पाकिस्तान में भी किया जा रहा है कि अदलिया की आज़ादी मौजूदा पाकिस्तान के सियासी तनाज़ुर में और आलमी तनाज़ुर में भी आप देखें, वो जो किसी ज़माने में जिसके हम ख्वाब देखते थे, वो एक ख्वाब ही है और इस वक़्त मुझे कुछ नज़र नहीं आता। लेकिन जो चीफ़ जस्टिस साहब के हवाले से आपने कहा है कि आखिर मकसद क्या है? जी, जी।
وہ اپنے ادارے کی اور اپنی ساکھ کو بحال کرنے کے لیے وہ مشاورت کر رہے ہیں ٹھیک اور ہے۔ انہیں موقع دیا ہے۔ جب وہ گورنمنٹ کے لوگوں سے بات کر چکے ہیں ہوں، اور آئی ایم ایف سے کر چکے ہیں، تو تحریک انصاف لوگوں کو نام بلاتے انہوں نے خود بلایا ہے، ہوں، یہ نہیں کہ تحریک جی انصاف نے جی، ان سے استفسار کیا ہے، انہوں نے خود بلایا ہے، تو ایک توازن بھی ہے اور ایک ساکھ کو بحال کرنا بھی ہے اور ایک یقین دلانے کی کوشش بھی ہے کہ ہم ضرور آپ کی باتیں سن رہے ہیں، ان کے ہوں، اوپر ہم غور کریں گے، لیکن معاملات جو عدالتوں کے سامنے ہیں، وہ بہت بڑا چیلنج ہے اور ان ٹھیک ہے۔ چیلنج سے نبرد آزما ہونے کے لیے ایک جو لیڈرشپ ہونی ہے ہوں عدالت ہوں میں، اس کی ضرورت ہے اور دیکھتے ہیں کہ چیف جسٹس صاحب وہ لیڈرشپ پرووائڈ کر سکتے ہیں یا نہیں۔ ٹھیک ہے، آپ کہہ رہے ہیں دیکھنا یہ ہے کہ وہ فعال کردار ادا کر سکتے ہیں یا نہیں۔ رسول بخش رئیس صاحب، ایسے میں جب ایک پالیسی کا بڑا تضاد سامنے ہے، پارٹی اندرونی اختلافات کا شکار ہے، آپ ایک الائنس بنانا چاہتے ہیں وہ بھی اپوزیشن جماعتوں کے ساتھ، ایجنڈا بھی کلیئر نہیں ہے، تو ایسا ہوتا ممکن دکھائی دے رہا ہے آپ کو؟ ابھی تو نہیں لگ رہا کہ کوئی اتنا بڑا الائنس بنے گا جس سے کہ حکومت کے در و دیوار ہل جائیں گے، ایسا نہیں لگتا۔ چلو ہم مان لیتے ہیں کہ یہ تمام سیاسی جماعتیں اکٹھی ہو جاتی ہیں ہوں، اور تحریک لانچ کرتی ہیں، وہ تحریک کی نوعیت کیا ہوگی؟ کہ زیادہ سے زیادہ وہ یہ ہے کہ مل کے جلسے کریں گے، سب باری-باری تقریریں کریں گے، کبھی جلسہ پشاور میں ہوگا، کبھی سوابی میں ہوگا، لاہور میں، پشاور میں، ہر جگہ کے اوپر جلسے کریں گے۔ لیکن 2-3 چیزیں ایسی ہیں پاکستان میں جو سیاسی تحریکیں ہیں ان کے حوالوں سے یا دنیا میں کہ معاشرے کو آپ چھوڑ دیتے ہیں، صرف سیاسی جماعتوں کی بات کرتے ہیں، ہوں، پھر معاشرے میں کچھ کلیدی حلقے ہوتے ہیں، جو تحریکیں چلانے میں، کامیاب کرانے میں اور ان کو مؤثر طریقے سے آگے بڑھانے میں ایک کردار ادا کرتی ہیں۔ ان میں پاکستان کی تاریخ میں وکلا رہے ہیں، ایگزیکٹلی۔ میڈیا اور صحافی رہے ہیں، طالب علم رہے ہیں، یہ جامعات کے، کالجز کے، ہوں، یہ 3 ہیں اور ان میں اگر پھر دیکھیں سیاسی جماعتوں کے حوالے سے تو سب سے جو منظم سیاسی جماعت جس نے کہ پاکستان میں ماضی میں تاریخوں میں بہت بڑا کردار ادا کیا ہے وہ جماعت اسلامی ہے اور اگر یہ تمام ذہن میں رکھیں کہ جماعت اسلامی کا اس وقت کیا ذہن ہے کہ کیا وہ یہ سڑکوں پر لانے کا کردار ادا کرے گی جس طریقے سے ذوالفقار علی بھٹو ہوں کے ہوں خلاف تاریخ میں انہوں نے کیا تھا پی این اے کی تاریخ میں کیا تھا یہ ابھی مجھے اس کے اوپر کوئی یقین نہیں ہے وہ کیوں ٹھیک ہے۔ کیوں کریں گے یہ اگر اتحاد بنتے ہیں تقریریں ہوں گی لیکن اگر آپ سمجھتے ہیں کہ ایک ایسی تحریک چلے گی کہ حکومت مفلوج ہو جائے گی اور پھر حکومت کو مجبور کیا جائے گا کہ وہ نئے انتخابات کرے ابھی مجھے بالکل اس کے کوئی امکانات نظر نہیں آتے لیکن آگے دیکھیں کہ اگر حکومت کے اندر خود دراریں پڑتی ہیں ہوں ہوں اور حکومت اپنا بوجھ خود نہیں اٹھا کے آگے چل سکتی تو شاید کوئی امکانات ایسے پیدا ہو جائے لیکن اس وقت ایسا کوئی سامنے کوئی ایسی چیز نظر نہیں آ رہی کہ ایک بہت بڑی تاریخ چل پڑے گی اور اگر اتحاد بن بھی جائے تو میں سمجھتا ہوں کہ اتحاد ایک تاریخ چلانا انتہائی مشکل ہے پاکستان کے حالات میں کہ ہمارا مزاج میں یہ دوسری تیسری بار کہہ رہا ہوں کہ انقلابی نہیں ہے نہ یہ بن سکتا ہے ہمارے مزاج اور قسم کا ہے یہاں ٹھیک ہے۔ دہشت گردی بھی ہو سکتی ہے جلسے جلوس بھی ہو ٹھیک سکتے ہے، تو ہیں آپ کو ابھی ایسا کوئی نہ تو اتحاد بنتا نظر آ رہا ہے، اگر اتحاد بن بھی جائے تو ایسی کوئی انقلابی تحریک چلتی ہوئی دکھائی نہیں دے رہی۔